गंगा, अरे, ते का करत हस? ए तो चूड़ी ल पहिनत हंव बहिनी, ए मोला बड़ दिन ले मन रहिस चूड़ी ल पहिने के शौक रहिस हे, तेला पहिन के देखत रहेंव वो। अउ ए नाइटी कहाँ के? बाबूजी हा मोला पैसा दिए रहिस हे किताब लाए बर। हाँ। तब मोला बाजार में नाइटी बने लगिस, त मैं लेके पहिन डारेंव। हाँ। ओखर बाद तो तोरेच काम आही, ते दे देबो। बने दिखत हे ना? अउ अभी बाबूजी देखही ना, त अब्बड़ गारी दिही। बाबूजी झन बताबे, नहीं तो मार डरही मोला। अब मैं कैसे करों? अब बाबूजी का टाइम हो गए हे। ले न बहिनी, एक कनी मुँह पहना दे, बाबूजी आही तेखर पहली सब उतार देबो। बाबूजी के आए से पहली ना उतार देबे, नहीं तो गारी देही, वो देखही त। ए, ओकर आए पहली मैं उतार देबो। फिर एकदम मस्त लगत हे ना बहिनी? एकदम मस्त। ओइला मोला दे देबे ते, हाँ। हाँ, नाइटी घलो मोला एकदम मस्त। गंगाराम। बाबूजी, तैं? ये का हे रे? ये काला पहिरे बे? ये तो नाइटी हे। मरना हे साले, तोर बर तो वहाँ जींस अउ टी शर्ट पहिर राखे ना, नवा नवा नकली पहिरते। तो कैसे कर, मोला नाइटी पहिने में बने लागथे। बने लागथे ते साले ना मोर बस्ती में नाक कटवाबे ते। साले मैं का नाक देखाऊं रे? अब बाप रे, ते मोर नाक कटवाबे साले बस्ती में ते हे मोर। का करे बाबूजी मैं? छोड़ दिस, ते समझदार हस बेटी। मैं नहीं देव बाबूजी, हिसिंग करत हस एला। बाबूजी, वो चूड़ी ला ला के रखे रहिस हे, वो पहिनत रहिस हे। चूड़ी ला ला के पहिने, एकरे नाइटी हे। चल बे, निकाल, निकाल, चल निकाल। चल। चल, तू अपन काम कर। बड़ा सिंगारे में बैठे हे। का होगे तोला फिर से? देख ना दीदी, एला पहिले बर बाबूजी कहिस हे, फेर मोला बने नहीं लागे। ए दे, जैसे चुन्नी ला ऐसे ऐसे करबे, त एकदम अच्छा लागे। मैं नहीं जानों दादा, बाबू गारी दिही तेला। ते जा। ओहो, तहूँ अखरे गोठ गोठियाथस। ते करथस अउ मोर नाम फंसा देथस त। कहूँ चैन नहीं, घर में नहीं रह सको, हूँ नहीं सको, जात हूँ मैं, जा। जा। गंगा सेवक। अब मैं सुने हूँ, तोला कोन घर में डांटथे? हाँ, तो ये जैसने कहत रहे ना, तैसने पहिर के देखे। हाँ। तो बाबूजी हे, अब्बड़ मारिस। चुप गंगा, चुप, चुप। तोर बाबूजी कोन होथे हमर दूनों झन के बीच में आने वाला? सब झन अब्बड़ ताना गारी देथे। कैसे गारी देही? नहीं दे गारी। नहीं। तो कुछ नहीं करस। मैं तोला भगा के लेगहूँ ना। तोर बाप ह तोर अउ मोर बीच में आही ना, तो रावण टाइप के ओला मार दूँ पिस्तौल में। हाँ, जा ते लुगरा उगरा धर के आबे, हमन रायपुर जाबो। इहाँ नहीं रहन, हमन प्यार ला देखे नहीं सकत हे। तो मैं जाऊँ? हाँ, ले जा। जा, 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 लुगरा ला। गंगा, आ ना जल्दी गंगा। मोर गंगा ल काबर तुमन तकलीफ देथो? कैसे बताऊं तोला कि मैं तोर से प्यार करथों? मोर गंगा ल जा जल्दी भेज, जा। मैं रायपुर में लेगहूँ मोर गंगा ला, तहाँ पूरा सब तहाँ घुमाहूँ। अउ घर किराए में ले रखहूँ, मैं घर किराए घलो लूहूँ, हैं? सही में? हाँ, मैं घर किराए लूहूँ अउ तोला एकदम साइकिल में आगू में बैठार के घुमाहूँ, एकदम रिक्शा में घुमाहूँ, हाँ, बड़े-बड़े होटल में तोला खाना खवाहूँ। अच्छा? हाँ, अउ ना, मैं ह ना साइकिल में आगू दा बैठार के घुमाहूँ ना। हाँ। अतना मया करथस तें? हाँ, अब्बड़ मया करथों मैं। हाँ, हाँ, गंगा कहाँ हे? गंगा कुछ खोजत हे अंदर में। जा, ओला भेज। गंगा। एकर चाल हवय रे, एकर बाल हवय रे। अउ कहाँ जाथस गंगा? कहाँ जाथस गंगा? चल हट, नंगा। गंगा। गंगा। देवा। देवा। गंगा। गंगा। एमन मोला छेड़त हे सेवक। साले, आज के बाद कहूँ मोर गंगा ल छेड़ेव ना, त तुमन ला साले रापा म खपट दूहूँ साले हो, भागो साले। आज के बाद वो साले मन तोला छेड़े नहीं सके, हाँ। कैसे? मोर गंगा के ख्याल नहीं रख सकते हैं? हैं? वो अइसने घूमही त हमन कैसे कर डरबो? अगर मोर गंगा ल कुछ भी होइस ना, तो मोर से बुरा कोई नहीं होही, हाँ। ए, अइसने पहिन ओढ़ के घूमही त टूरा मन नहीं छेड़ही का? ए, ज्यादा बहस मत कर मोर गंगा के बारे में, हाँ। मोर गंगा कुछ भी पहन सकथे। अरे, का हो गे? बाबूजी, मोला टूरा मन छेड़त रहिन हे। छेड़ही नहीं, का करही? तोला अइसने कोन पहिरे किहिस रे? हैं? बाबूजी! तोर कॉलर ह ढिल्ला हो गे रिहिस गा, एती धान मुड़ गे रिहिस हे। अउ सुन, मैं तोला बार-बार कहत हों, चल, चल कपड़ा उतार, चल। ए बाबू। हाँ। अइसने में ना लड़ई झगरा होथे, जाने? देखत हस, आज वो पहिन दिस तो लड़का मन छेड़त हे। कोई भी अगर मोर गंगा ल छेड़िस ना, त तोरो खैर नहीं हे बाबूजी। अरे बेकार बात मत करते हैं। काय बेकार बात हे? का बेकार बात नहीं करते? कुछ बेकार बात नहीं हे। चल बेटी। मोला काबर कोई नहीं छेड़े, मोरो बर कोई ना कोई तो बनाए होही। काश मोर सेवक मोर साथ में रहितिस, मोर से बैठ के बहुत सारा बात करतिस। हे शंकर भगवान, सदा सहारा मोर परिवार सुखमय रहे। जय। बाबूजी, मैं शादी करहूँ बाबूजी। का? ते शादी करे बेटा? हे भगवान, ते मोर सुन ले भगवान। हाँ बाबूजी, मैं अपन बर खोज डारे हूँ बाबूजी। अच्छा, ते खोज डारेस बेटा? हाँ। तोर बर ते लड़की खोज डारे हस? वाह बेटा, बहुत सुंदर बेटा, मैं बहुत खुश हों रे। लड़की नहीं बाबूजी, वो तो लड़का है, सेवक राम। का? सेवक राम? अरे वो तो लड़का, तहूँ लड़का अस रे चंडाल। बाबूजी, अब मोला जीना नहीं है। काबर बेटी? ए तुहर मन के तमाशा देख के। अरे। ते काबर अइसे कहत हस बहिनी? मैं भी सेवक राम से मया करथों। का? तहूँ सेवक राम सन मया करथस? हाँ। फेर महूँ ओला अब्बड़ मया करथों बहिनी। तोर ले ज्यादा मैं करथों। त बहिनी होके मोर सौत बनबे, तैं ह मोर सौत बनबे। मैं कइसे तोर सौत बनहूँ? ते मोर भाई हरस, मैं तोर बहन हरों। मैं तोला अब्बड़ बेर के बलाए हंव, ते कइसे नहीं आत हस? अरे बाबू। हाँ। सुनत हस? काय? ये लड़का है रे, लड़का, तोर जिंदगी बहाना है। हमू तो लड़का अन, हमू तो लड़का अन। सुनत हस बेटा? हाँ। मोर इज्जत ला बचा ले। मैं तो तोर इज्जत के कारण मैं एला अपन बनात हूँ। सुन, चल, हमर रायपुर सेवक राम। काय? मोर बात ला मान ले बेटा। हाँ। ये तोला बड़ मया करथों कथे। अब तो वो मरत हे बेटा, एकर संग शादी कर ले रे। ये मोला मया करथे? हाँ। मोला शादी करूँ कहाथे? हाँ बेटा। हम नहीं, हम एकर संग शादी करबो, हम एला रायपुर लेगबो। सेवक। काय? तोला बाल विस्तार बढ़ाना है बेटा, एकर सन बाल विस्तार नहीं बाढ़े। मैं तोर हाथ जोड़त सेवक राम, एकर से शादी कर ले रे, शादी कर ले बेटा। सही में ते मोला मया करथस? हाँ। गंगा, मैं सही में बड़ मया करथस? हाँ। मैं अतका दिन ले तोर मया नहीं समझ पाए जी। ते एकदम भोकवा हस ना। हाँ, वही तो, दिल लगी गधी से तो परी क्या चीज है हो गया। बाबूजी। सुनत हस बेटा, ते जियत भर मया करबे, हैं? ठीक हे बेटा, हैं? ठीक हे बाबू। मत दुख मना बेटा, सब भगवान हे बेटा, सब बर भगवान हे। हे भगवान, तैं अइसे काबर करेस? फेर ए चोला ला पुरुष के दे दिए, अउ अंदर मन ह मोर स्त्री के हवय। मैं अपन मन ला कइसे समझाऊं भगवान? तैं मोर साथ बहुत गलत करे भगवान, मोर मया घलो छीन लिए।